मेकअप धुआं मोरिया हो जाई, लागी मेकअप धुआं मोरिया हो जाई। हम गोर बानी राजा कोरिया हो जाई, हम गोर बानी राजा कोरिया हो जाई। इतना जोर से भूख लागबा कुछ कहे लायक ना का हम करी। घटिया ओ गल बाप माई के दिमाग खोचे। एरा रानी सोबतिया तोर माई के मामला। अभी तक से घर में कुछ बना ना हो, हम ना बनाए चूल्हे पर खाना बनाए हो। आए हाथ होत जब न रे सारी जोर जी तुरंते धोले बुला। आज तरीक से कोद बा घरे खाना नहीं बनेले। ए रारो पुत्र काटो सबत लोगो। हमार बमला गइल बा गैस भरावे, गैस हो रहा वही पर बनाई। आ खुद बमला बना के हमके चाय पानी देबेला। छिनार सबत लोगन कहीं की महंगा को चाय सस्ता भरवा के वही पर खाए बनी हो। हमार का मत बोलबा। कमात काहे के बारू पैसा लगाओ भरा। भरा क्या का महंगाई होता सरवा पेट्रोल गैस पर कुले एकदम आग लग के जलले बा। बामल खाना बनाओ जल्दी भूख लागल बा। खाना नहीं पूछ बनाओ, गैस एजेंसी बन बारानी। गैस मिलते नहीं खे। बात कोई बामल का साइकिल में हवा भरे वाला बा। तो माने हवा भरे वाला टंकी ह भरा पर है ना भरा लगा से न रहू लागू हो। तहरा उतने समझ में आई तो इतना ना समझावे के पड़ी। भूख लागल बा। अब भूख लागल बा तो कोनो व्यवस्था करे के पड़ी। तावे पर कुआं ना खानाई। तू तो हमार दूध पी के बन जे हम का पियब तोर माई के। हर गाय भइल बाड़ू। तेरी दादी में कहीं के दिमाग खराब कर दे रे हमके खाए दे रे। देखो दिमाग खराब मत कर हमार। सरवा ओरे चिना लेकाल बहुजा कुछ दबे में हइए नहीं खे। उ फूटे वाला नहीं खे, पिकअप या ट्रक पर से खड़े फेकाला। मन एमे से कोई से बात तो का खाए के ना खाए के। तू जा घर में हम कोनो व्यवस्था करतनी का। हम अपन व्यवस्था में रह खुद दे। हम तो के घर में हाथ बांध बैठे में बानी हो। चनी न खाए पिए वाला व्यवस्था। तो नीचे लुगावा कले दौड़ब कैसे चलब कैसे गी जाई पो। जनरेटर के धुआं लगी कुलकरिया हो जाई का पेट मुंह जा। छिनरो गार की बात करतो रहो। ई कहां जाती है जो तर दादी में घूमोनिए। गैस पर खाना बनाए वाली जानत रही ना कि गोईठा के कबो राजे नहीं। वक्त वक्त के बात हटे। हरामजादी लोगन कभी तहार वक्त तो कबो हमार वक्त। बाप रे बाप गैस सिलेंडर 3-3 हजार के बेचाता हो। आए बढ़िया ना बा। गोईठा हमार बेचाता 5 रुपया 10 रुपया के एक गो। आए दौड़ दौड़ के आवत ले महाराजा लोगन जन बनत रही जा। गोईठा पर धुआं लागेला। अब पता चलता कि 5,000 के जन गोईठा खरीदम तो 2 साल लगाई। अब 5,000 के सिलेंडर खरीदम 1 महीना में 15 दिन में खत्म। पूरा गोईठा न तो कोनो ठीक बा। इतना महंगाई भइल तो चोरा चपारा ले हसरा। बड़ा जोर से पेशाब लागल कोबी के ढो तनी गोईठा जीवे छपटाता। पकड़ेगा कौन तो चिल्लात चोरा चोरावा रेल दे बेजन हुरा के। इहे कुल के तो बनैल रे। ओ जे थाप के रखल बा फिर से लुंडा बना के जब पथा जाई। ओहो लेके चलो घरे। हमार नहीं खेलू तो से के बमला बना के दी न खाना में खैरा से मत बनबा हो। की सम बारे पुआ लेखा। ए का हो खेलत रही पीपी गाड़ी। पीपी गाड़ी है पीपी गाड़ी हो। सुनो रे घटिया तू ही घटिया हमारो ता बेल नोचले बेजे दो तोहारो बेल नोचले चिनार बनकर की नहीं आइल बड़ू के चोरावे आइल बड़ू। पापा ए तार पापा आई वो माई रोबत के लगते जलाते करके बलात्कार कोइल गड में बाप तोर माई के बलात्कार करो बेर रंग दे 4 गो दिन देखा जवान थप्पड़ मार के रख दे। गिजवावे आइल बड़ू जा गुठवा ले खती तोर खथरे तोर हो गेल बनी हो गेल कर के नियो ए जे आगे नी लो जा का हां आई ना गोबर बात चोट के चोट एजे रहल तू ही हगल रहली होने जाए तो ई बताई हमार है पूरा खांची के गोठा काहे उठा गए तेरे लिए का उठाता है। ओ बे तो खेलत रही काहे बड़का ट्रेन गाड़ी रिमोट कंट्रोल गाड़ी खेलत रहलू ह बच्चा बाड़ू दूध पियत रहलू। हां बन अरे चटनी यही बता चोरा तो ले कि ना तू हां तू किनिया को ले बालू का करबू देखलू अरे घटिया बम
हमरा तोर माई के बचाओ रे तोर माई के तार बचाइला संगे संगे पीछे पीछे घुमत तार भाता ओइ जो बोच जेबू मार छिनार गोठा बाद में ढोबी तो कोनो बात नहीं है लेकिन चल तोर भतार कहेला गैस नहीं मिलते का 1 साल के ईंधन घर में रखल बन हैं छिनार का रखले बा घर में ईंधन इना मने अरे बाप है 4 गो चिपरी के 100 रुपए ले ली से आए आ पहले हमार गोइठा खूब पथात रहे तो मार चिंदी बोड़ा बोड़ा भर के लेके चल जासा ये आदमी ऐसा ही दे दे अतना महंगा हो गइल बा गैस 2200 दाना भरे खातिर दा ए गजब भारी बा तू ले रे ए चाची जी का दखी बहुत सिर के रे बात बहिनी गोइठा कतना के लेलु ह आ हे चाची जी इतना महंगा गोइठा गइल बा 4 गो चिपरी है 100 रुपया के हाँ हम ऊ बेचतन हम तो 5 गो बेचतन 100 रुपया में आ हाय छिनरी बड़का छीटा के गोठा उठा के का गाड़ी ले खींच के लेके इधर घर रे पकड़ा गइल ये चाची जी बड़ा निमने मेहरानुआ के पकड़ ले पागल संग के पकड़ के का कर आई छिनरी आवा मार में सही बात पागल कितना खतरनाक बिया का तू भतार त नेहुरा के लेलवा दिए ए चाची तने पकड़ी ना तो की जी आई ठीक तालिया दोस्तों मारो रोरो हाथ पर नहीं खेरु का ए बहिनी खोदम्मर के लेले बारी ए बार छिनरी चल घरे में चल जल्दी चल अबे गजब चरा तो लाशरम नहीं खेला कर ताला सुन लगता मरवावो तो हरिया पकड़ले रही अरे बाप ला तो खुद सती सावित्री भइल बा घाटी पकड़वाइबो तू तो के होई हो कब ना जा झगड़ा कर के लिए नहीं तोर घर ले तोर भतार चलवाए हमरा के गोठा ले लिया 5 गो देब 100 जो ना अपन गोठा ले चल चल बाप फेंका तो हीरा मार तू मार अरे जे पानी तू मार पकड़ दे आओ पकड़ा आओ अरे छोड़ दी है बाबा छोड़ दे छोड़ दे के जा दे घर अरे बाबू घर चल जब तक तू अकेले आवा बेटा ने किया ले अकेले आओ देखो कर माई के अरे बिमला बोला की अरे बिमला अरे रबिया बो अरे छिनारी रबिया बो रे छिनारी सवतिया रोहिता के रखली रे पकड़ाईली सवत कहीं की यदि वो मेहरारू लुरगर रही त हमरा ई कुल करे के पड़ित आय बकरे का करब बहार झार ओकर लुगा लता कुल खींचे खिचवा ना दहेजवा बटोरला त ना जानला कि माई कैसन बिया में तोरे माई तू का हो टेमाबू चाची अब हमू से दुकान टेमाबू चाची का हो तेरे का कौशल देसी वाला रुक रे का हो बाबू के बाबू नतियू का बेटा गैस सिलेंडर बंद हो गइल महंगा हो गइल तो गोइठा के चोरी होखत दिन दहाड़े केकर हो चाची केकर चोरी होता हमार गोइठा तारा यही पगली गोइठा चोरावल जाला घर में खेलत रही तो अब कहते पकन चोरी में बालू ओ जे ट्रेन का डब्बा रहल हम तक रात हम खेल पसरे खेले अरे छिनरी बोला के अपन घर ले खेल दू खा ए आज हम घर चिल फाल के एक कर देब केहू बचाई नहीं केहू चाची साड़ी नबिया साफा साड़ी नबिया अब साढ़ीन हो गइल बे त गाय बनी की दूध के एक बोतल लेके चल जा जबे तबे वो में के भरम छोड़ द अब का हारे लेखन लहर हमर घर में दूध आओ से तो गोरात चोराई पे करब राती में जाए बे जे बसी लेके चोरा हां लगा दे लाइन रतिया बिरते में सट जी गोठा के अच्छा चक्कर माने में एकरे लेखा तार बुद्धि बा बताओ काहे अब 5 रुपए 10 रुपए 20 रुपए के एगो चिपरी बेचता बेचबा 100 रुपए में खाली 5 गो देता नहीं ए बा मल तू हग हम पाथ दे बंदी ना साफ गोबरे बाड़ू पथाई महंगाई चाची इतना देबू। हग्गल के गोबर पथाई देबू का एगो गोहरौ रहो हमरो के गहराऊ ना देही गहराऊ के दाम नहीं के पास 5 गो चिपरी के 100 रुपया 4 गो माने चिपरी के शहर लिए बना दे बुआई। अनुजा शहरिया में मिली गांव में तो मिलते बजा देखला हम गोइला नहीं सिलेंडर बढ़ाए बाकी एजेंसी बन बका बंद रही खोल के वहां फोन कर चल बता हम खोलवा चल गैस होते नहीं खे तो बन ना रही तार बाप के बाटे तू बोल भी पीछे हम बोल भी अरे देखो। छिनते माक माई सब कुछ चुरा ले जाला अब जो बने में दूध दे छे तू तो तू वहीं करे में रहेलू गोइठा हार गई तोरे से हो दोगलो तोरे से उल्टा तारा के बचा का जा करबू अब हम कहे ना कि हां रानी तू निकला तो हमके केहू बोल दी हो घटिया को रन दे तो हां देख गलती करब तो और गाय काहे ना पोसले गाय ना पोसल वो छो बाबू कौन तार माई कौन तार भतरा करी कौन करी रे हम कामे पचल के गोबर पानी के ले हना डाली कहां ते मालूम फौजी चाची हम मरब तू मरबी मैं मरबे में बालू खीस में भुलैला में आदमी ना कह देला इनकरा के
भेज दिया गोइठा के ना आई तार हो। बिछा दे स्वाति के कांटा लेके आई हमारा गांव के आटा छोड़े से पहले सट का खत्म हमारा कर गांव के लालू भइल बाड़ू आलू बोआई रहल ना दिया त करंट ठेकौले रहना चारों ओर घेर के हम उठे काई आ पटवे में अपने को के मर जा आई निकल जाई सुना आज के बाद ना जाई का दना हम जाए नीमक का गोइठा ना चोराव जाला नीमक चोरा के खइबू गल जाइबू अरे बाप रे कहत बड़ा का गिर रहे तू उठाना ले बदू को चिपरीगी काहे के उठा ले का खइले अब गिरा रही तब ना उठा हम ले इसे चोरा के स्पोर्ट ना पर बनाते हैं स्पोर्ट पर खाना स्टोव हां पूरा सम तेल हाँ, जाता हाँ। मिक बा डीजल पर ने हर्ष माई भेजल बने तब मारा आए खाती गोर ले चोरावे हम खेले गए ए चाची कबड्डी खेल के फील्ड हो जा जाइबू की चली हमर संगवा भतार बन के जीव अरे या भतार बनबो तारे लेखा मेहरारू जा का हम तो कही कौनो आके आ लोल के चल जातड़ी स मेहरारू जात होके हम का घर करी पाका बनवाबो ओमे केहू नहीं तुम्हारे पाका का बनवावे के बा एबा केहू आवता तापा घोसला के चल जाते ले के तार रहन ओइसन बाज ओइसन काम करबू हरकत करबू केहू के पूरे चोरा अपन लेबू पेट के मनावे खातिर खेलम तो भुलाई आओ लकड़ी ले आइल बनी शोभनाथ पले 5 किलो ओए चूल्हा में झुक के बनावे के बा